जगतर नाथ अनंत कोटि ब्रह्मांडर नायक श्री जगन्नाथ महाप्रभु अनंत चरण रे मोर कोटि कोटि प्रणाम जनाए आरंभ करुच्ची आज कार्यक्रम आज रविवार बासरीय रविवार आकर्षीय कविता आश्रय रे वर्तमान जो माने उपस्थित अच्छा ज्ञानी गुणी पंडित माने कवि कवयित्री मानू स्वागत करुच्ची आज कार्यक्रम विशुभ पणा संक्रांति आसना काली आज कार्यक्रम साप्ताहिक साप्ताहिक तो नुहे आमर कविता आसर रविवार कविता आसर ये कविता आसर रे मु टिके मो माइंड टा डाइवर्ट होती सेपट को माने जो आलोचना आम है से विषय मो मुंडा रही जाइए तथापि आम बर्तमान से सब से बर्तमान समय दे पारानी गोटे पद खाली कहबी माँ को आप गोटे स्पेशल गोटे दिन नियंतु किसी लोक डाकतु बसवा से विषय आलोचना करवा आमर भविष्य आर कार्यक्रम कौन निर्धारण करा से विषय आलोचना करवा तेणुक बर्तमान कविता आश्रय आरंभ करने को जाऊँगी कविता कविता माने साहित्यर गोटे अंग साहित्य जहाँ लेखा जाए समाजर हित पाई ताहा ही साहित्य साहित्य सी पुणी केते भाग विभक्त साहित्य आपण प्रबंध कही परिबे आपण गोटे गप आपण कही परिबे 10 मिनिट रे किंतु सेही 10 मिनिट रे गप को आपण कविता माध्यम रे 3 मिनिट रे कही परिबे तार सारांश को नहीं करी तो ये जो कविता ये समस्त को समत सहित जोड़ी पारे भावर आदान प्रदान इभिन कि स्वर्ग मर्त पाताल ये तीन जार सामंजस्य गोटे कविता भितर रही जाई परिबो जोड़ब जोगाजोग कर समस्त सहित से कविटी हेले आम लिखी प्रकृति अटई माँ तार गोटे कवि से केमती हवा दरकार प्रकृति अटई माँ तार ममता तार कंठस्वर पीरती मधु को दान करे सी निजे होई मधुमक्खीटीए कविटीए सी कविटीए तो कविटर हृदय तार मन तार भाव तार चिंताधारा ये सबू उच्च स्तर हवा उचित आमे आज कविता लिखुचु से सब आलोचना आड़ गले तो समय हेनी तेणुक आम कविता लिखुचु कि कविता एमती लिखा दरकार जमती कि समाज उपकृत हो आउे स्वागत करुच्ची स्वागत जनाऊँगी परिचालना करने माँ को माँ प्रणति माँ को अनुरोध करी रतिनारायण राउत आमर भाई श्रीजुक्त रतिनारायण राउत महोदय को अनुरोध करी सी आज संयोजना करेंगे वर्तमान मु माँ को अनुरोध करी प्रणति माँ को सी परिचालना करेंगे जय जगन्नाथ जय जगन्नाथ। सर्वप्रथमे आज कविता आसर को अनुपमा नाथ शर्मा माँ को एक कविता आसर आह्वान करुच्ची निमंत्रण करुच्ची आभासी मंच को मांकर कविता अच्छी मो गाँ प्रकृत समस्त मोर सारस्वत प्रणाम मोर कवितार शीर्षक है मो गाँ ये गोटे गीति कविता मो निज गाँ को लेकिन मु लिखी बहुत दिन लिखी वर्ष गला मो गाँ तरड़ी पाड़ मो गाँ तरड़ी पाड़ गाँटी मोर केड़े सुंदर गाँटी मोर केड़े सुंदर नाटी तार स्मृति मधुर तापरी नाही के जीए जेउठी रहिले दूरे केही तो भूली नाही मो गाँ तरड़ी पाड़ मो गाँ तरड़ी पाड़ पूर्व दिगु सुरुज मुहे ताल बनाऊ पाड़ू पश्चिम दिगु खंड शोभे महादेव मंदिर मो गाँ तरड़ी पाड़
ମୋ ଗାଁ ତରଡ଼ି ପାଳ ଉତ୍ତର ଦିକେ ବସିଛି ମା ରଡ଼ଙ୍ଗା ଠାକୁରାଣୀ ଗାଁକୁ ଆମ ଦେଉଛି ସେ ତ ତାର ଆଶିଷ ଢାଳି ଦକ୍ଷିଣ ଦିଗେ ଅନତି ଦୂରେ ବହି ଯାଉଛି ନଦୀ ବ୍ରାହ୍ମଣୀ ମୋ ଗାଁ ତରଡ଼ି ପାଳ ମୋ ଗାଁ ତରଡ଼ି ପାଳ ବାଉଁଶ ବଣେ ଡାହୁକ ଡାକେ କେଡ଼େ ଅବୁଝା ତାନେ କୋଇଲି ରାବେ ଆମ୍ବ ଡାଳେ କୁହୁ କୁହୁ ତାନେ ଦିଆ ଉପରେ ସୋରିଷ ଫୁଲ ସୁନାର ଦେଉ କେଡ଼େ ମୋ ଗାଁ ତରଡ଼ି ପାଳ ମୋ ଗାଁ ତରଡ଼ି ପାଳ ଏହି ଗାଁରେ ଜନ୍ମିଛନ୍ତି ହରିନାଥ ଗାୟକ ରତନ ଗାଁର ସ୍କୁଲ ଗଢ଼ି ତୋଳିଛି ଡାକ୍ତର ପ୍ରଶାସନ ପ୍ରଫେସର ଶିକ୍ଷକ ଯେତେ ପଢ଼ିଛନ୍ତି ସେତି ପାଠ ମୋ ଗାଁ ତରଡ଼ି ପାଳ ମୋ ଗାଁ ତରଡ଼ି ପାଳ ବୁଲିବି ନାହିଁ ବୁଲି ତ ନାହିଁ ତାର ସୁନ୍ଦର ଛବିଟି ଦୂରରୁ ଥାଇ ପ୍ରଣାମ କରୁଛି ମୁଁ ଏଇଠି ମୋ ଗାଁ ତରଡ଼ି ପାଳ ମୋ ଗାଁ ତରଡ଼ି ପାଳ ମୋ ଗାଁ ତରଡ଼ି ପାଳ ମୋ ଗାଁ ତରଡ଼ି ପାଳ ସମାପ୍ତ ହେଲା ମୋର କବିତାଟି। खूब सुंदर भावे मो गाँव कविता को कविता मो गाँ को कविता माध्यम खूब सुंदर भावे अनुभवनाथ शर्मा आज्ञा आमको आज शुणी पदिए मात्र कहबी गाँर ना मने पड़गले सिंहरण खेली जाए गाँटी मोर अति निजर ताहा परी हेबो किए जेउठी थिले भी भूली हुए नहीं जेउठी थिले भी भूली हुए नहीं ममता कूल कुटुंब को किए जेउठी थिले भी भूली हुए नहीं गाँर ममता कूल कुटुंब को किए कूल कुटुंब को किए सतरे गाँ केबे भूली हुए नहीं गाँ को केबे भूली हुए नहीं एबे आसंतु परवर्ती कवि आपन धन्यवाद धन्यवाद भाई धन्यवाद बोली एबे आसंतु सुनिबा आउ एक नूतन कविता को नहीं आसुचंती प्रकाश कुमार महांती आज्ञा सुस्वागत आज्ञा ए आभासी मंच को आपन को सुस्वागत प्रिय पूज्य सावर कवि वीरकिशोर आज्ञा वीरकिशोर नायक आज्ञा तांको सुस्वागत एवं शुभेच्छा जनइबा जे तांकर सुंदर सुललित कंठरे आमको निश्चित भावे तांकर गीति कविता शुणिया हेबे सुस्वागत आज्ञा सुस्वागत मोर सारस्वत मोर कवितार शीर्षक हूँ मो दरदी बंधु जगन्नाथ ए गोटे अभिमान गीति कविताटे जगत बंधु हे बंधु होई मोर जगत बंधु हे बंधु होई मोर मो घर को केबे आसीछ कि दुखरे अछि कि सुखरे अछि मु दुखरे अछि कि सुखरे अछि मु मो कथा कि केबे भाबिछ कि मो घर को केबे आसीछ कि बड़ देउल रे रतन बेदी रे केते आनंद रे तुमे अछ राजा महाराजा परी दिन राति केते ढंगे पूजा पाउ अछ ए बंधु तुमर अछि कि मलाणी ए बंधु तुमर अछि कि मलाणी कहा ठारू केबे बुझिछ कि दुखरे अछि कि सुखरे अछि मु मो कथा कि केबे भाबिछ कि मो कथा तुमर मने नाही सिना मो कथा तुमर मने नाही सिना तुमको मु केबे भूली नाही सकाळू संज तुम कथा भाबी राति भरी सोई पारे नाही मो परी गरीब तुम हाथे बंधु
ମୋ ପରି ଗରିବ ତୁମ ହାତେ ବନ୍ଧୁ କୁହ କିଛି ଦେଇ ପାରିବ କି? ଦୁଃଖରେ ଅଛି କି ସୁଖରେ ଅଛି ମୁଁ, ମୋ କଥା କି କେବେ ଭାବିଛ କି? ମୋ ଘରକୁ କେବେ ଆସିଛ କି? ଏମିତି ମୋ ମନ ହୁଏ ବେଳେ ବେଳେ, ଏମିତି ମୋ ମନ ହୁଏ ବେଳେ ବେଳେ, ନିଜକୁ ନିଜେ ମୁଁ ଗାଳି ଦିଏ। ଏତେ ବଡ଼ ଏହି ଦୁନିଆ ଭିତରେ ଆଉ କି ନଥିଲେ କିଏ? ଏତେ ବଡ଼ ଏହି ଦୁନିଆ ଭିତରେ ଆଉ କେହି କି ନଥିଲେ କିଏ? ତଥାପି ତୁମକୁ ଆଦରି ନେଲି ମୁଁ, ତଥାପି ତୁମକୁ ଆଦରି ନେଲି ମୁଁ। ମୋ କଥାକୁ ମିଛ ମଣୁଛ କି? ମୋ କଥାକୁ ମିଛ ମଣୁଛ କି? ଦୁଃଖରେ ଅଛି କି ସୁଖରେ ଅଛି ମୁଁ, ମୋ କଥା କି କେବେ ଭାବିଛ କି? ମୋ ଘରକୁ କେବେ ଆସିଛ କି? ତୁମ ପ୍ରତି ମୋର ମାନ ଅଭିମାନ, ମନ ଭିତରେ ମୋ କିଛି ନାହିଁ। ତୁମ ପ୍ରତି ମୋର ମାନ ଅଭିମାନ, ମନ ଭିତରେ ମୋ କିଛି ନାହିଁ। ବିଶ୍ୱାସ ରଖିଛି ଯାହା ତୁମେ କରୁଛ, ବିଶ୍ୱାସ ରଖିଛି ଯାହା ତୁମେ କରୁଛ, କେବଳ ମୋହର ଭଲ ପାଇଁ, କେବଳ ମୋହର ଭଲ ପାଇଁ। ମରଣ କାଳରେ ତୁମ ଦର୍ଶନ, ମରଣ କାଳରେ ତୁମ ଦର୍ଶନ, ଏ ଅଧମ ବନ୍ଧୁ ପାଇବ କି? ଦୁଃଖରେ ଅଛି କି ସୁଖରେ ଅଛି ମୁଁ, ମୋ କଥା କେବେ ଭାବିଛ କି? ମୋ ଘରକୁ କେବେ ଆସିଛ କି? ହେ ବନ୍ଧୁ ମୋ ଘରକୁ କେବେ ଆସିଛ କି? ମୋ ଘରକୁ କେବେ ଆସିଛ କି? ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ସୁନ୍ଦର ଭାବେ ଏକ ଅଭିମାନ ଏବଂ କାଳିଆ ସାନ୍ତଙ୍କ ପାଦ ପଦ୍ମରେ, ସେଥିପାଇଁ ମୋର ପଦିଏ ମାତ୍ର ଅଛି ବାବାଙ୍କ ପାଇଁ। ଜଗତର ବନ୍ଧୁ ସେହି କୃପା ସିନ୍ଧୁ, ଅତି ପ୍ରିୟ ସଭିଙ୍କର, ବନ୍ଧୁକୁ କେବେ ପର କରନ୍ତିନି, ବନ୍ଧୁ ତାଙ୍କ ଆପଣାର। ଆସିବେ ଆସିବେ ନିଶ୍ଚିତ ଆସିବେ, ଏ କଥା ଅନ୍ୟଥା ନୁହେଁ। ବିଶ୍ୱାସ ଭରସା ରଖିଥିଲେ ପରା, ନିଶ୍ଚୟ ଆସିବେ ସିଏ, ନିଶ୍ଚୟ ଆସିବେ ସିଏ, ନିଶ୍ଚୟ ଆସିବେ ସିଏ। ଅନେକ ଅନେକ ଧନ୍ୟବାଦ। ଧନ୍ୟବାଦ, ଧନ୍ୟବାଦ, ବହୁତ ସୁନ୍ଦର। କୃତଜ୍ଞତା ଜଣାଉଛି, ଆଜ୍ଞାଙ୍କୁ ନମସ୍କାର କରୁଛି। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଆମେ ଆଉ ଏକ ହଜିଯିବା ମଜିଯିବା ଏକ ନୂତନ କବିତାରେ, ଯାହାଙ୍କର କଣ୍ଠ ଶ୍ରବଣ ମାତ୍ରକେ ପତ୍ର ବି ହଲି ଉଠେ, ପବନ ବି ସୁଲୁସୁଲୁ ହୋଇ ବହିଯାଏ, ଏବଂ ଯାହାଙ୍କର କବିତାରେ ମାଧୁର୍ଯ୍ୟ ଭରି ରହିଛି, ସେଇ କବି ଆଉ କେହି ସେଇ କବୟିତ୍ରୀ ଆଉ କେହି ନୁହନ୍ତି, ଆମ ଏ ଅନୁଷ୍ଠାନର ମୁଖ୍ୟ, ଯାହାଙ୍କ ପାଇଁ ଆଜି ଆମେ ସମସ୍ତେ ଏକତ୍ରିତ, ଯାହାଙ୍କର ଚେଷ୍ଟା ପ୍ରଚେଷ୍ଟା ନିଷ୍ଠାରେ ଆମେ ସମସ୍ତେ ବିଭିନ୍ନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଭାଗ ନେଇ ନିଜକୁ ସନ୍ତୋଷ ମଣୁଛନ୍ତି, ସେଇ ଆମର ଅତି ପ୍ରିୟ ଆପଣାର ଭଉଣୀ ପ୍ରଣତି ମହାପାତ୍ର। ଆଜ୍ଞା ସୁସ୍ୱାଗତ ଭଉଣୀ। ସୁସ୍ୱାଗତ, ଧନ୍ୟବାଦ, ଧନ୍ୟବାଦ ଭାଇ, ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଆଉ ଥରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ସଦର ପ୍ରଣାମ ସହ ମୋର କବିତା ହୋଇବ କି ତା ପୂରଣ। ଶୁଣ ଝରଣା କରୁଛି ତା ଗୁଣ ଗାନ, ଆଉ ମଳୟ ବହୁଛି ତା ନାମେ ଗୁଣ। ଶୁଣ ଝରଣା କରୁଛି ତା ଗୁଣ ଗାନ, ଆଉ ମଳୟ ବହୁଛି ତା ନାମେ ପୁଣ। ରାମ ରାଜ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଥିଲେ ବାପୁ, ରାମ ରାଜ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଥିଲେ ବାପୁ, ହୋଇଛି କି ତା ପୂରଣ। ଶୁଣ ଝରଣା କରୁଛି ତା ଗୁଣ ଗାନ, ଆଉ ମଳୟ ବହୁଛି
ତା ନାମେ ପୁଣ କାଟି ପିନ୍ଧ କୁଟି ଖାଅ ମନ୍ତ୍ର ଆଜି ହୋଇଛି ବାପୁ ସପନ ଯୋଜନାର ସୁଅ ଶୋଇ ଶୋଇ ମିଳେ ଏଠି ଜନ୍ମ ଠାରୁ ମରଣ କାଟି ପିନ୍ଧ କୁଟି ଖାଅ ମନ୍ତ୍ର ଆଜି ହୋଇଛି ବାପୁ ସପନ ଯୋଜନାର ସୁଅ ଶୋଇ ଶୋଇ ମିଳେ ଏଠି ଜନ୍ମ ଠାରୁ ମରଣ ଚୋରି ଡକାୟତି ବ୍ୟଭିଚାର ବଢ଼େ ଚୋରି ଡକାୟତି ବ୍ୟଭିଚାର ବଢ଼େ ଅହିଂସା ଯେ ଲୁପ୍ତ ଜାଣ ଶୁଣ ଝରଣା କରୁଛି ତା ଗୁଣ ଗାନ ଆଉ ମଳୟ ବହୁଛି ତା ନାମେ ପୁଣ ସମୟର ମୂଲ୍ୟ ବୁଝନ୍ତିନି କେହି ଆଉ ଦାୟିତ୍ୱ ପଚାରେ କିଏ କାର୍ଯ୍ୟାଳୟ ଚାଲେ ନାନା ଅପକର୍ମ ଏଠି କହିବ କାହାକୁ କିଏ ସମୟର ମୂଲ୍ୟ ବୁଝନ୍ତିନି କେହି ଆଉ ଦାୟିତ୍ୱ ପଚାରେ କିଏ କାର୍ଯ୍ୟାଳୟ ଚାଲେ ନାନା ଅପକର୍ମ ଏଠି କହିବ କାହାକୁ କିଏ ସତ୍ୟ ଧର୍ମ ନ୍ୟାୟ ଲୋପ ପାଇଲାଣି ସତ୍ୟ ଧର୍ମ ନ୍ୟାୟ ଲୋପ ପାଇଲାଣି ଆଜ୍ଞା ନ ଶୁଣିବା କଥା ଶୁଣ ଶୁଣ ଝରଣା କରୁଛି ତା ଗୁଣ ଗାନ ଆଉ ମଳୟ ବହୁଛି ତା ନାମେ ପୁଣ ପଥ ପରିଷ୍କାର କରିଥିଲ ବାପୁ ଭବିଷ୍ୟତ ପିଢ଼ି ପାଇଁ ଏ ଭାରତ ବର୍ଷେ ଦୁଃଖ କଷ୍ଟେ ଆଉ ଜମାକେ ସଢ଼ିବେ ନାହିଁ ଅର୍ଥ ପିପାସୁ ଗଣ ବଦଳାଇ ଦିଅନ୍ତି ଆମ ଆଇନି କାନୁନ ଶୁଣ ଝରଣା କରୁଛି ତା ଗୁଣ ଗାନ ଆଉ ମଳୟ ବହୁଛି ତା ନାମେ ପୁଣ ସୁନାର ଭାରତ ଚୁନା ହୋଇଲାଣି ଦେଖି ଦୁଃଖ ହୁଏ ମନ ଆନ ପାଖେ নত ମସ୍ତକ ହୋଇନ ଏଠି ଭୁଲନ୍ତି ତ ସ୍ୱାଭିମାନ ନୋଟ ଫଟ ମଧ୍ୟ ଆସବା ପୁଥରେ ଏ ଧରା ଧାମକୁ ପୁଣ ଶୁଣ ଝରଣା କରୁଛି ତା ଗୁଣ ଗାନ ଆଉ ମଳୟ ବହୁଛି ତା ନାମେ ପୁଣ ରାମ ରାଜ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଥିଲେ ବାପୁ ରାମ ରାଜ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଥିଲେ ବାପୁ ହୋଇଛି କି ତା ପୁରଣ ଶୁଣ ଝରଣା କରୁଛି ତା ଗୁଣ ଗାନ ଆଉ ମଳୟ ବହୁଛି ତା ନାମେ ପୁଣ ଶୁଣ ଝରଣା କହୁଛି ତା ଗୁଣ ଗାନ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ବହୁତ ବହୁତ ସୁନ୍ଦର ବହୁତ ସୁନ୍ଦର ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଭଉଣୀ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସୁନ୍ଦର ଭାବେ ଏ ଆଜିର ସୁନ୍ଦର କବିତାଟିଏ ଦେଇଛନ୍ତି ଭେଟି ଦେଇଛନ୍ତି ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଏ କବିତା ଏ ସମାଜ ପାଇଁ ଏକ ଜ୍ୱଳନ୍ତ ଅଗ୍ନିପିଣ୍ଡ ହଉ এই আশা এই আকাঙ্ক্ষা করিবা ভৌণীଙ୍କ ପାଇଁ ପଦିଏ ମାତ୍ର ଯୋଜନା ସବୁ ତ ଫାଇଲ ତଳେ ରହେ ଯୋଜନା ସବୁ ତ ଫାଇଲ ତଳେ ରହେ ଦୁର୍ନୀତି ଖୁଲୁମ ଖୋଲା ହେଉଛି କାର୍ଯ୍ୟାଳୟ ସବୁ ଭୂତ କାରଖାନା କାର୍ଯ୍ୟାଳୟ ସବୁ ଭୂତ କାରଖାନା ସତ୍ୟ ନ୍ୟାୟ ଏଠି କିଏ ଖୋଜୁଛି ସତ୍ୟ ନ୍ୟାୟ ଏଠି କିଏ ଖୋଜୁଛି ରାବଣ ରାଜ୍ୟରେ ରାମ ରାଜ୍ୟ ଚିନ୍ତା
संपूर्ण एठारे भुसुड़ी जाइछि संपूर्ण एठारे भुसुड़ी जाइछि। बहुत बहुत धन्यवाद भौणी ए सुंदर कटाक्ष कविता पाई। एबे आसंतु जहाँकर ए दायित्व जो भौणी आमर एठी ए कवितार संयोजन करिबारे धुरंधर जहाँकर हस हस मुख समस्त को किणी निए। एबे आसंतु से भौणी को डाकिबा। सुस्वागत भौणी से आ कहीं नुहति समस्त अति परिचय रीता अपराजिता महांती। बहुत बहुत धन्यवाद भाईना समस्त को क्षमा मागी नउची मु विलंबरे आस्तिबा हेतु समस्ते कौन आज ओडिया पक्ष कही कही ये गलेनी तम श्रृंखला रु कहीं बाद पड़बेनी। कविता सेठी भल लगे जो कविता रे वास्तवता स्वर मिसी थाए। कविता सेठी मन किणी निए जो प्रणति अपांगर कटाक्ष सहित मिठा मधुर झंकारटीए थाए। सेही कविता भल लगे जेमती थिला आजिर कविता झरणा कहूची माने झरणा केमती कथा कही पारे कवि शब्द रु सुनिबे सतरे शब्द को जी जीवन दे पारे से प्रणति महापात्र से गप हो कि कविता हो ए द्वितीय ईश्वरंक पई चलंतु मोर कविता बापा तमे आज भी हारिन। मु बापा को कहली कविताटी बापा कांदिले आपण मान को केमती लागिबो निश्चय मत देबे। बापा तमे आज भी सेमती अछ जेमती तमे थिल किछि वर्ष तळे। तुम शरीरटा एबे सिना टिके दुर्बल हलानी मनोबल टिके भी कमिनी। बापा तुमी तुम परी बापा तुमी तुम परी सदा कम कथा कुह हेले जहा कर सबुथरे आमर मंगल लुचि थाए। तुम मन सबु बेले काच परी स्वच्छ तुम मन सबु बेले काच परी स्वच्छ। तुमे केबे दुख बा सुख मुहरे देखै पारनी। तुमे केबे दुख बा सुख मुहरे देखै पारनी। ब्रेन स्ट्रोक ता सिना देहर जोर कमे देछि मनर जोर टिके भी कमिनी। बापा तुमको पाई मु हेछि पुण्यवती। समस्ते बुड़ पकेइबा को प्रयागराज धाइथिले तुम परी पितामाता पाई मु किंपा धाइबी मोक्ष पाई। मु भाबिली तुम परी पितामाता पाई मु किंपा धाइबी मोक्ष पाई। मन जेउठी पवित्र से स्थान परा गंगा जल परी सब बेले तुमे कुह। तू मोर लक्ष्मी प्रतिमा परी झियो कांधरे बसई मेला महोत्सव बुलीची। तुम सब दक्षता मु जाने जी कहब मो बापा हारी गले बयसर चापरे मु मानिबी नहीं। तुमे आज भी से तीर्थ आनंद मु तुमर से ही मानु। तुम चरण सेवा मते मिलुथिले वैकुंठ मु खोजिबी नहीं। तुम चरण सेवा मते मिलुथिले वैकुंठ मु खोजिबिनी। परिवार रो तुमे सबुठारु बड़ खुंभ तुम दंभ आम सबिंक दंभ सदा आशीर्वाद देउथा। प्रभु सदा तुमको प्रभु सदा सुस्थ रख मो बापा को। प्रभु सदा सुस्थ रख मो बापा को। प्रणाम जय जगन्नाथ। बा सुंदर कविता बापा को नहीं सेतिपई बापा तो होउछंदी बापा बापांकर ना बापांकर स्थान आउ नबा को दुनिया रे काहारी नाही निश्चित भावे। सेतिपई तो मु कहे दुनिया रे जदी मिछुआ थांती दुनिया रे जदी मिछुआ थांती एका परा बापा सही न खाई कहती पेट पूरा अच्छी खाई दे रे सबु तुही खाई दे रे सबु तुही। छिड़ा पैंट पिंती कहती दिशुची मोर आउ लोड़ा नाही। छिड़ा पैंट पिंती कहती सुंदर दिशुची मोर आउ लोड़ा नाही मोर आउ लोड़ा नाही। दुनिया रे जदी मिछुआ थांती एका परा बापा सही एका परा बापा सही। बहुत बहुत धन्यवाद भौणी ये बापांकर कविता को सुंदर भाव एवं संयोजना दायित्व भौणी आपण आगे नियंतु ये कार्यक्रम। जय सीताराम जय जगन्नाथ समस्त को मोर पुनर्बार आबुम दंडवत प्रणाम। बहुत बहुत धन्यवाद। चलंतु स्वागत करिबा ए पुष्प गुच्छर आहुरी सुंदर सुंदर फूल मानकु। प्रभात कुमार आचार्य बहुत संभवतः उपस्थित नाहंती। जेहेतु काली आम ओडिया नववर्ष आ पणा संक्रांति अच्छी अलग कविता थिला किंतु आज ये कविताटा पढ़ी दउची।
କବିତା ଶୀର୍ଷକ ପଣା ସଂକ୍ରାନ୍ତି। ସୂର୍ଯ୍ୟ ନାରାୟଣଙ୍କ ଉତ୍ତରାୟଣ ଗ୍ରୀଷ୍ମ ଅବକାଶେ ପ୍ରଚଣ୍ଡ ତପନ। ସୂର୍ଯ୍ୟ ନାରାୟଣଙ୍କ ଉତ୍ତରାୟଣ ଗ୍ରୀଷ୍ମ ଅବକାଶେ ପ୍ରଚଣ୍ଡ ତପନ। ଏକାଦଶ ରୁଦ୍ର ହନୁମାନଙ୍କ ଜନ୍ମ ବିଷୁବ ରେଖାରେ ଦଣ୍ଡାୟମାନ। ମହାବିଷୁବ ପଣା ସଂକ୍ରାନ୍ତି ନାମ। ଓଡ଼ିଆ ନବବର୍ଷକୁ କରି ସ୍ୱାଗତମ। ଓଡ଼ିଆ ନବବର୍ଷକୁ କରି ସ୍ୱାଗତମ। ଶ୍ରୀମନ୍ଦିରରେ ନୂତନ ପଞ୍ଜିକା ପଠନ। ଶ୍ରୀମନ୍ଦିରରେ ନୂତନ ପଞ୍ଜିକା ପଠନ। ବୁଟ ଗହମ ଚାଉଳେ ଛତୁଆ କରିଣ। ପଞ୍ଚାକ୍ଷୀର ଛେନାଗୁଡ଼ ନଡ଼ିଆ କଦଳୀ ବେଲ ଫଳମୂଳ ଅଦା ଗୁଜୁରାତି ମରିଚ ବେଲ ଫଳମୂଳ ଅଦା ଗୁଜୁରାତି ମରିଚ ମିଶାଇ ହୁଅଇ ପଣା ପ୍ରସ୍ତୁତ। ମିଶାଇ ହୁଅଇ ପଣା ପ୍ରସ୍ତୁତ। ଘରେ ଘରେ ବୃଦ୍ଧାବତୀଙ୍କ ଉପରେ ବସନ୍ତରା ଘଡ଼ି ବନ୍ଦା ଛାମୁଡ଼ିଆରେ। ବସନ୍ତରା ଘରେ ବସା ଛାମୁଡ଼ିଆରେ। ଦେବୀ ପିଠୁ ଘଟ ମୁଣ୍ଡରେ ଧରି କାଳସେ ବୁଲନ୍ତି ଗ୍ରାମକୁ ଗ୍ରାମ। ଦେବୀ ପିଠୁ ଘଟ ମୁଣ୍ଡରେ ଧରି କାଳସୀ ବୁଲନ୍ତି ଗ୍ରାମରେ ଗ୍ରାମ। ପଣା ସଂକ୍ରାନ୍ତିର ଝାମୁନିଆରେ ଚାଲନ୍ତି ଭକ୍ତିନିଷ୍ଠା ଦଣ୍ଡୁଆଧାରୀ। ଚାଲନ୍ତି ଭକ୍ତିନିଷ୍ଠାରେ ଦଣ୍ଡୁଆଧାରୀ। ମାନସିକ କରି ଭକତ ଜନ କରିଥାନ୍ତି କେତେ ବିଧିବିଧାନ। ସମ୍ବିଧାନ ପ୍ରଣେତା ଆମ୍ବେଦକରଙ୍କର ଜନ୍ମ ଜୟନ୍ତୀ ହୁଏ ପାଳନ। ଜନ୍ମ ଜୟନ୍ତୀ ହୁଏ ପାଳନ। ଘରେ ବାହାରେ ମନ୍ଦିରେ ସବୁଠି ପଣା ପିଇ ଶୀତଳ ହୁଏ ଶରୀର ମନ ହୁଏ ସବୁ ଦେଖାଯାଉନି ଭଲକି। ଯାହା ହଉ ଅଳ୍ପରେ ମୁଁ ସେତିକିରେ ରଖିଦେଉଛି କାହିଁକିନା ମୋତେ ଆଉ ଭଲକି ଦେଖାଯାଉନି। ଭୁଲିବା ନାହିଁ ଆମେ ଜମା ରୀତିନୀତି ଭୁଲିବା ନାହିଁ ଜମା। ମନକୁ ପ୍ରସନ୍ନ ଦେହକୁ ଶୀତଳ କରିଥାଏ ଏଇ ପଣା। ମନକୁ ପ୍ରସନ୍ନ ଦେହକୁ ଶୀତଳ କରିଥାଏ ଏଇ ପଣା। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରଣାମ ଜୟ ନମସ୍କାର। ମୁଁ ଶୀଘ୍ର ପଢ଼ିଲି। ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ପ୍ରଣାମ ମ୍ୟାଡ଼ାମ। ଆଜ୍ଞା ମୁଁ ତ ମ୍ୟାଡ଼ାମ ମୁଁ ଗୋଟିଏ ପଦ ଖାଲି କହିବି। ମୁଁ ତ ସେଥିରେ ସମୟ ପାଇଲିନି। ଆଉ ଆସିଛୁ ଜଗତେ କରିବାକୁ କର୍ମ କର୍ମ ହିରେ ମାନବ ଦଣ୍ଡ। କର୍ମରେ ନିପୁଣ ନୋହିଲେ ରେ ଧନ ଯାତ୍ରା ତ ହୋଇବ ପଣ୍ଡ। ଏ ଧରା ଧାମରେ ପାଦ ଥାପିଚିଲୋ ନିଶ୍ଚୟ କିଛି ଲକ୍ଷ୍ୟ ନେଇ। ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଧ୍ୟାଇ କର୍ମ କରି ଯା ଜନ୍ମ ସାର୍ଥକ ପାଇଁ। ସୁକର୍ମ କୁକର୍ମ ଭାଇ ଓ ଭଗାରୀ ଦୁଇ ପାଶେ ତୋର ରହି। ସୁଫଳ କୁଫଳ ପରଶି ଦିଅନ୍ତି ଚୟନ କରିବୁ ତୁହି। କୁକର୍ମ ମାର୍ଜିତ ଧନ କ୍ଷଣିକ ଆନନ୍ଦ ମୋହରେ ପଡ଼ିବୁ ନାହିଁ। ସାନ କୁହା ମାନି ବେଳୁ ସାବଧାନ ଶୋଇବୁରେ ଧନ ଚେଇଁ। ନର୍କର ଦୁଆର ଦେଖାଏ କୁକର୍ମ ଯନ୍ତ୍ରଣା ଜୀବନ ଯାକ। କୁମ୍ଭୀ ପାକ ଦଣ୍ଡେ ଘାଣ୍ଟି ହେଉଥିବୁ ସାଲୁ ବାଲୁ ଦେହେ ପୋକ। ଘୃଣା ଅପବାଦ ସସମ୍ମାନ ଥିବ ଅସ୍ପୃଶ୍ୟ ସମାଜ ମଧ୍ୟେ। ସମ୍ପଦ ସଂସାର ଦୂରେଇ ଜୀବରେ ଅଲକ୍ଷ୍ମୀ ବସିବ କାନ୍ଧେ। ସୁକର୍ମରେ ନିଷ୍ଠା ରଖି ଚାଲୁଥିବୁ ସୁଫଳେ ହୋଇବୁ ପାଇବୁ। ସୁକର୍ମରେ ନିଷ୍ଠା ରଖି ଚାଲୁଥିବୁ ସୁଫଳ ପାରିବୁ। ସେଫଳ ସୁଆଦ ଚିରସ୍ଥାୟୀ ଅଟେ ସାତ ପିଢ଼ି ଯିବ ଡେଇଁ। ସୁକର୍ମର ସାଥୀ ହେବୁ ଦିବ ରାତି ସନ୍ତ କରି ମନ ଚିନ୍ତନ। ତେବେଟି ସଂସାରେ ଲଭିବୁ ସୁନାମ ମନ କଳ୍ପ ହେବ ପୂର୍ଣ୍ଣ। ସବୁରି ଆଦର୍ଶ ମଣିଷଟେ ହୋଇ କୀର୍ତ୍ତି ପରେ ଯିବୁ ଚାଲି। କୁସୁମିତ ହେବ ପଦ ପାଦ ତୋର ନ ଲାଗିବ ଧୂଳି ବାଲି। କର୍ମ ଅପକର୍ମ ପ୍ରଭେଦକୁ ଚାହିଁ କର୍ତ୍ତବ୍ୟ ମଜିବୁ ତୁହି। ସୁଖ ସୌଭାଗ୍ୟ ଅଜାଡ଼ି ହୋଇବ ସରଗ ପାଇବୁ ଛୁଇଁ। ସରଗ ପାଇବୁ ଛୁଇଁ ସରଗ ପାଇବୁ ଛୁଇଁ। ନମସ୍କାର। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ସମସ୍ତ ସାରସ୍ୱତ ସାଧକ ସାଧିକାଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ମୋର କବିତାର ଶୀର୍ଷକ ଯୁଦ୍ଧ। ପ୍ରାଗ ଐତିହାସିକ ଯୁଗରୁ ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଦେଖୁ ବିଭିନ୍ନ ଦେଶ ମଧ୍ୟରେ ଯୁଦ୍ଧ। ଏଇ ଯୁଦ୍ଧ ପୃଥିବୀର ଇତିହାସକୁ ବଦଳାଇ ଦେଇଛି। ତେଣୁ ସେଇ ଯୁଦ୍ଧ ତ ମୁଁ ଆଜି କହୁନାହିଁ। ମୁଁ ଟିକେ ନିଆରା ଢଙ୍ଗରେ ଆମ ଭିତରେ ଲାଗିଥିବା ଯୁଦ୍ଧ ଆମେ ପ୍ରତିଦିନ ଅନୁଭବ କରୁଛେ, ସମ୍ମୁଖୀନ ହେଉଛେ ଏବଂ ସେଇ ଯୁଦ୍ଧ ବିଷୟରେ ମୋର ଆଜି କବିତା। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଆମ ଭିତରେ ଯୁଦ୍ଧ ହେଉଛି ମନ ଓ ବିବେକ ମଧ୍ୟରେ। ମନ ଜିତିଗଲେ ବିବେକ ଯେ ହାରେ ପଡ଼ୁ ଆମେ ସିଂହ ଜନ୍ତାରେ। ମନ ଜିତିଗଲେ ବିବେକ ଯେ ହାରେ ପଡ଼ୁ ଆମେ ସିଂହ ଜନ୍ତାରେ। ବିବେକ ଜିତିଲେ ମନ ସ୍ଥିର ହୁଏ ଚାଲୁ ଆମେ ଧର୍ମ ନୀତିରେ। ଜୀବନର ଅର୍ଥ ବୁଝିଯାଉ ଆମେ ଜୀବନ କଟେ ଶାନ୍ତିରେ। ଜୀବନ କଟେ ଶାନ୍ତିରେ।
आम भितर युद्ध होउची आम भितर युद्ध होउची स्वार्थ और निस्वार्थ मध्य स्वार्थ जितिले हारी जाऊ आमे स्वार्थ जितिले हारी जाऊ आमे रहु भौतिक चिंतारे निस्वार्थ जितिले जीति जाऊ आमे निस्वार्थ जितिले जीति जाऊ आमे रहु आध्यात्मिक चिंतारे रहु आध्यात्मिक चिंता आम भितर युद्ध होउची आम भितर युद्ध होउची विद्या और अविद्या मध्य आम भितर युद्ध होउची विद्या और अविद्या मध्य अविद्या जितिले खुशी हो आमे अविद्या जितिले खुशी हो आमे युक्त हेउ बंधन रे युक्त हेउ बंधन रे विद्या जीति गले शांति पाऊ आमे विद्या जीति गले शांति पाऊ आमे रहु दिव्य चेतना रे रहु दिव्य चेतना आम भितर युद्ध होउची आम भितर युद्ध होउची नित्य और अनित्य मध्य रे अनित्य हमकु खुशी देले मध्य अनित्य हमकु खुशी देले मध्य भसाए दुख सागरे नित्य हमकु सदा शांति दिए नित्य हमकु सदा शांति प्रेम बांधि दे आम भितर युद्ध होउची आम भितर युद्ध होउची सत्य और असत्य मध्य रे असत्य पदार्थ सत्य परि लागे असत्य पदार्थ सत्य परि लागे बुडू आमे भव सागरे बुडू आमे भव सागरे सत्य देई थाए परम आनंद सत्य देई थाए परम आनंद ब्रह्म चेतनार गर्भरे ब्रह्म चेतनार गर्भरे ब्रह्म चेतनार गर्भरे जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ बहुत सुंदर आपण गोटे नियारा युद्ध कथा कहले मन भीतर युद्ध को शांति करवा मन पड़गले समस्ते जानते मन पड़गले कहीं जाने केते हाउतास भावे मन जलुता है आत्मा परमात्मा सेते बेले शांति हेबे जेते बेले आमे प्रभु को खोजी पाइबा बहुत सुंदर वार्ता बह कविता थिला आपणकर युद्ध कहीं करवा मन सह हो कि आत्मा सह हो किंतु ए युद्ध एतिक बेले आवश्यक जेते बेले आमे कुपथरु सुपथ जीवा चेष्टा करवा सेते बेले निश्चय जीत करवा जे मन तू बाटबणा हो ना मन तू प्रभु आड़ को धा मोर कवितार शीर्षक है कला नाविक टिके नेट आड़ को जाउ तुम्हें है प्रभु जगत ठाकुर ए भव सागरे नाविक तुम्हें है प्रभु जगत ठाकुर जीवन नाम टलमल हुए बहुची बात प्रखर जीवन नाम टलमल हुए बहुची बात प्रखर जीवन जंजाल हुए असंभाल जीवन जंजाल हुए असंभाल ददरा हेलाणी ना रोग रूपी गुण ना कणा करे रोग रूपी गुण ना कणा करे तुम्हें कामर साहा तुम्हें कामर साहा बयस बढ़ई आयुष कमई बढ़ई बयस बढ़ई आयुष कमई पाऊ नाही थल कूल नाम दोहली पानी पशिलाणी नाम दोहली पानी पशिलाणी रक्षा कर आदि मूल तुमको भरोसा करी है कालिया तुमको भरोसा करी है कालिया नाम जाउची भासी हेकला शांत नखरी अनाथ हेकला शांत नकरी अनाथ दियो है कृपा बरसी भव सागर रु करी दियो पारी भव सागर रु करी दियो पारी हृदय सुदया बही जीवन नाम कूलरे लगाओ दीनबंधु भाव ग्राही जीवन नाम कूलरे लगाओ दीनबंधु भाव ग्राही जय हे मनवा दुख की चिंता क्यों सताती है दुख तो अपना साथी है भगवान जेतेबेले जे निजर अछंती दुख सुख सबू को आपणार करनबा से ईश्वर ही पथ देखेबे सुंदर समर्पण भावर कविताटी पई बहुत सारा साधुवाद जणाउची जगन्नाथ पथ पुष्पित करंतु अळी रखुची जय प्रभु अंतर्जामी चरणार बिंदे नमी जनाए दिन नीलाचले अवस्थित पुरुषोत्तम विदित निखिल विश्ववंदित मन मोहन महाप्रभु रमारमण महाप्रभु
রমা রমণ বড় দাণ্ডে ভক্ত মেলে বিরাজমান তিনি রথে শোভাবন হসে গগন পবন চতুর্ধা মূরতি মন চূড়া নিয়ে হরি ବୋଲ ହୁଳ ହୁଳି କ୍ଷେତ୍ର ପଡ଼ଇ ଉଚୁଳି ସାଥେ ଭକତଙ୍କ ମେଳି ଆନନ୍ଦ ଦିଏ ନନ୍ଦୀ ଘୋଷ ଘର ଘର ସ୍ୱନ ନନ୍ଦୀ ଘୋଷ ଘର ଘର ସ୍ୱନ ভোলায় জঞ্জাল যেতে সে নবঘন নন্দী ঘোষ ঘর ঘর স্বন ভোলায় জঞ্জাল যেতে সে নবঘন রথ পরিয়ে জীবন গড়ি যায় ক্ষণু ক্ষণ সুখ দুঃখ তুম দান হে বিশ্বপতি রখ মতে দয়া করি বরসাই কৃপা বারি আহে দয়াময় হরি কৃপা মূরতি শরণ মু কলি বরণ শরণ মু কলি বরণ তারণ কারণ আহি বিশ্ব জীবন তারণ কারণ আহি বিশ্ব জীবন ସମସ୍ତଙ୍କୁ ସବୁଠି ପ୍ରଣାମ। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ସୁନ୍ଦର କବିତାଟି ପାଇଁ। ସତରେ ସେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଦେଖିଥିଲେ ସମସ୍ତଙ୍କ ଦୁଃଖ ଦୂର ହେଇଯାଏ। ସେ କୋଟି କୈବଲ୍ୟ ନାୟକ ରଥରେ ବହୁତ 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 ଧନ୍ୟବାଦ ବହୁତ ତାଙ୍କୁ ମୁଁ କେବେ ଶୁଭୁତା ହେଇନି ଆଜି ଶୁଭୁଛି ଟିକେ ଭଲ ବହୁତ ବହୁତ ମାନେ ମତେ ଖୁସି ଲାଗିଲା ବି ଯାହା ସମସ୍ତ ପୂରଣ ହେବାକୁ ପଡ଼ିନି ତ ମୋ ମନ ଭାବନା ପୂରଣ ହେବାକୁ ପଡ଼ିନି ତୋ ପାଦେ ଅଧିଆ ମାଗିନି ତୋତେ ମୁଁ ଦିନେ ହେଲେ କେବେ ତୋର ଭୋଗ ସୁନା ଥାଳିଆ ତୋର ଭୋଗ ସୁନା ଥାଳିଆ ନୁହେଁ ତ ପୂଜାରୀ ନୁହେଁ ସେବାକାରୀ ନୁହେଁ ତ ମନ୍ଦିର ଶଙ୍ଖୁଆ ଦେଇ ନାହିଁ କେବେ ଦିନେ ହେଲେ ତୋତେ ଭକତି ନୈବେଦ୍ୟ କୁଡ଼ୁଆ ମୋ ଭକତି ନୈବେଦ୍ୟ କୁଡ଼ୁଆ ଜପି ନାହିଁ କେବେ ତୋର ନାମ ମାଳା ତୋ ଭକତ ଜନ ଭଳିଆ କାହିଁକି ତୁ ମତେ ସାହା ହେବୁ ସତେ ମୁଁ ଯେ କୁସଂସ୍କାରୀ ମିଛୁଆ ମୁଁ ଯେ କୁସଂସ୍କାରୀ ମିଛୁଆ ତଥାପି କାହିଁକି ତୋ ରୂପ ଦେଖିଲେ ଆଖି ହୋଇ ଯାଏ ଛଳିଆ ତୋ ନାମ ଧରିଲେ ଶିହରଣ ଉଠେ କାହିଁକି କେଜାଣି କାଳିଆ କାହିଁକି କେଜାଣି କାଳିଆ
সমর পিনাহি এ জীবন তোতে সংসারী মন গড়িয়া দেখি দেলে তোতে আপনার লাগু শরণ দে রে কালিয়া শরণ দে রে কালিয়া শরণ দে রে কালিয়া শরণ দে রে কালিয়া। ऋतु प्राय सबू बदली गला। पिलादिन प्रत्येक मुहूर्त आज बदली जाइछि। पिलादिन देखा जाउथिबा से पल्लीर दृश्य ठारू आरंभ करी से दिन प्रत्येक मुहूर्त को आज मने पकई मु लिखिछि ऋतु प्राय सबू बदली गला। छुआ भूली गले माटी स्लेट, स्कूल धरी गले खाता डट, खड़ीटी हाथरू जाऊनी गड़ी स्कूल गले पिला साइकेल चढ़ी। आज नाही आउ काली दुआ तो सांग संगे सांग बसु निमित्त। रज अनुकूले नाही पिठा बंटा, सासू शुणु अच्छी बहु ठुकुंटा। बाली कुदे छुआ करुनी गात, बहले माँ खौनी भात, गाँव रे हेउनी कबाड़ी खेल, मोबाइल टिपी जाउछि बेल। गाँव गलानी भिडियो ड्रामा, ऑनलाइन रे आसे पेंट जामा। गाँव रज को लुगा सफा करुनी, घर को आसी भंडारी चूल काटुनी। बिकुनी गुड़िया पुओ मुढ़ी हुड़ुम, बापांको उपरे बे पुओ हाकिम। भारीजा कथा मानी पुओ चलिला, मार आखिरु सदा लुह झरिला। बापा खटी खटी करिले घर, रहुछंती जाई वृद्धाश्रमर। माँ दुख कथा बुझिबो किए, अमृत आज विष पराए। नुआ बोहू आसी ओढ़ना देउनी, आ जन्म मामू माँ कहूनी। पालिंकी रे बसी आसुनी बर, बोहू आसु गले सासुर डर। नुआ बोहू आसुछि नाही सबारी, आसु अछि सेल्फी मारी मारी। बदलिछि रूप मो गाँर, पुओ हेउ नाही निज मार। गाँव रे नाही गाई गोरुंक पल, पड़िया चषी सबू करिले बिल। श्मशान गोदंडा चष होइला, शब पोतिबाकू जेसीपी अइला। न्याय निष्पत्तिर विचार नाही, मधुआंक संख्या बढ़िछि भाई। तोला नला हल बलद गला, पावर टिलर पुणी ट्राक्टर हैला। दुआर मोहर नाही कलसी, टंका होइगला नाही कलश, टंका होइगला कुकुर पोष। हृदय तुम नाही हरस, लोकंकु देखिले नकली हस। आज नाही आउ नाली रिबन, आज नाही आउ नाली रिबन, जेरेक्स मेसीन हैला नाही कार्बन। मेंजु आती पत्र बांटुनी बहु, सज हेबा पई पालर धाऊ। पोखरी सबु दल गठिया हैला, भाई संगे भाई लढ़ी। पोखरी सबु दल गढ़िया हैला, भाई संगे भाई लढ़ई कला। हेमंत दुखे कांदी कहिला, ऋतु प्राय सबु बदली गला। ऋतु प्राय सबु बदली गला। ऋतु प्राय सबु बदली गला। समस्तंकु नमस्कार। सतरे गछ आंब दोड़ी कोउठी लागिबो सुंदर भाबरे कालर कथा को आपण मिसई कहिसंती। वर्तमान तो कई कांदना गीत गाउ नांती और समस्ते वीडियो रे खराब लागिबो बोली समस्ते मेकअप हे कि भल रहउती। पुरुणा दुख कष्टर छवि को पछरे थई देई नूतन वर्ष रे साउंटिबाकू नुआ रूपरेख। मनरे असुमारी आशा नहीं, नूतन को आवरी थांती पाइबे बोली जीवन रे किछि सुख। पुरुणा दुख कष्टर छवि को पछरे पकाई थई देई नूतन वर्ष रे साउंटिबाकू नुआ रूपरेख। मनरे असुमारी आशा नहीं, नूतन को आवरी थांती पाइबे बोली जीवन रे किछि सुख। धन्य एई सृष्टिर नाटक, पाइबाकू निराशा प्राणे शांतिर किछि सिंहरण। आनंद उल्लासे विभर होई स्नेह ममतार आदान प्रदाने मुहूर्तर किछि क्षण। धन्य एई सृष्टिर नाटक, पाइबाकू निराशा प्राणे आनंद उल्लासे विभर होई स्नेह ममतार आदान प्रदाने मुहूर्तर किछि क्षण। संघर्षमय जीवन भितरे करी सत्यर अन्वेषण, संघर्षमय जीवन भितरे करी सत्यर अन्वेषण। सफलतार अनुभूति को बांटी सत्यर सामना करिवा प्रतिक्षण। हजि जीवा नहीं जीवन युद्ध रे, जीवन पुष्पटी फुटी निश्चय सौरभ देव। हजि जीवा नहीं जीवन युद्ध रे, जीवन पुष्पटी फुटी
ନିଶ୍ଚେ ସୌରଭ ଦେବ ସମୟର ଗାଡ଼ି ଗଡ଼ି ଗଡ଼ି ଚାଲିବ ଅତୀତର କାଳ ଫାଶକୁ ଯଦି ହୃଦୟରୁ ବାହାର କରିବ। ଆଜିର ଏହି ନୂତନ ବରଷେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଠାରେ କରେ ଏହି ପ୍ରାର୍ଥନା। ଆଜିର ଏହି ନୂତନ ବରଷେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଠାରେ କରେ ଏହି ପ୍ରାର୍ଥନା। ସଭିଙ୍କ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତ ଶୁଭମୟ ହେଉ। ପୂର୍ବ ଦିଗରେ ସୂର୍ଯ୍ୟ ହସି ନ ରହୁ କାହାରି ମନରେ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଆଉ ଯାତନା। ଆଜିର ଏହି ନୂତନ ବରଷେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଠାରେ କରେ ଏହି ପ୍ରାର୍ଥନା। ସଭିଙ୍କ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତ ଶୁଭମୟ ହେଉ। ପୂର୍ବ ଦିଗରେ ସୂର୍ଯ୍ୟ ହସି ନ ରହୁ କାହାରି ମନରେ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଆଉ ଯାତନା। ପଣା ସଂକ୍ରାନ୍ତି ଆଉ ନୂତନ ବର୍ଷର ଶୁଭେଚ୍ଛା ଆଉ ଅଭିନନ୍ଦନ ସମସ୍ତଙ୍କୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ମୋର ଗୋଟେ କବିତା, ଛୋଟ କବିତା, ଆଜିର ପ୍ରମାଦ ପେପରରେ ବି ବାହାରିଥିଲା। ସେ କବିତାଟି ପଢୁଛି। ତାର ଶୀର୍ଷକ ହଉଛି ମୁନାର ଗାଁ। ସହରେ ପଢି ସହରେ ବଢି ସ୍ମାର୍ଟ ଆମର ମୁନା, ବାପାଙ୍କ ସଙ୍ଗେ ଜେଜେଙ୍କ ପାଶେ ଆସିଛି ଆଜି ସିନା। ନାଁକୁ ଗାଁ ଚାଳ ଛପର ନାହିଁ ଗୋଟିଏ ଘର, ସଭିଙ୍କ ପାଇଁ ପକ୍କା ଘରଟି ଦେଇଛି ସରକାର। ଜେଜେଙ୍କ ପାଖେ ପହଞ୍ଚି ସିଏ କରିଲା ପାଦ ସ୍ପର୍ଶ, ନାତିଙ୍କୁ ଦେଖି ଜେଜେଙ୍କ ଖୁସି ଛୁଇଁଛି କି ଆକାଶ। ପ୍ରଣାମ ହୋଇ ଜେଜେମା ଠାରେ ବାହାରି ଗଲା ମୁନା, ଜେଜେ ବାପାଙ୍କ ଜମିଦାରିର କରିବାକୁ କଳନା। ଟିକିଏ ଦୂର ଗାଁ ମୁଣ୍ଡରେ ସବୁଜ କ୍ଷେତ ଦିଶେ, ନାନା ରକମ ପରିବା ସେଠି ମୁନାକୁ ଦେଖି ହସେ। ତୁମ ସହର ପହଞ୍ଚେ ମୁହିଁ 2-3 ଦିନରେ, ତଟକା ମିଳେ ଆନନ୍ଦ ନିଅ ଆଜି ଆମ ଗାଁରେ। ପାଖରେ ଦିଶେ ଉଡ଼ନ୍ତି କେତେ ପ୍ରଜାପତି ଦଳ, ରଙ୍ଗ ବିରଙ୍ଗୀ ଡେଣା ତାଙ୍କର ଆହା କି ମନୋହର। କ୍ଷେତରେ ଖଟେ ଚାଷୀ ସକାଳୁ ହସାଏ ସୁନା କ୍ଷେତ, ଖରା ତରାକୁ ନାହିଁ ତା ଡର ପଖାଳ ତାର ମିତ। ଜେଜେ ଫେରିଲେ ହାତରେ ଧରି ଶାଗ ବାଇଗଣ, ବାଡ଼ି ପୋଖରୀ ଭାକୁର ସାଥେ ପଖାଳରେ ଫୁଟଣ। ବଡ଼ି ଚୁରାକୁ ସଜନା ଭଜା ସଜେଇ ଜେଜେ ମା, ମୁନାକୁ ଧରି ନିଜ କୋଳରେ ସରାଗେ କହେ ଖା। ଫେରିଲା ସିନା ଗାଁରୁ ମୁନା ରହିଲା କିଛି ଛାପ, ଚାଷ ଓ ଚଷା ଦିଅନ୍ତି ଖାଦ୍ୟ ପରିଶ୍ରମ ଅମାପ। ପଢିଥିଲା ସେ ଜୟ କିଷାନ ଜୟ ଯବାନ ବାଣୀ, ଦେଖିଲା ଆଜି ଆଖିରେ ନିଜେ କୃଷକର କାହାଣୀ, କୃଷକର କାହାଣୀ। ଧନ୍ୟବାଦ। ବାଃ, ସତରେ ସୁନ୍ଦର କବିତାଟିଏ। ଶିକ୍ଷା କେତେକେ ଆସିବ କେତେକେ ଯିବ, ଦୁନିଆ ଯେମିତି ସେମିତି ଥିବ। ଆଜି ଯା ଦେଖୁଛ କାଲି ନଥିବ, ଆଜି ଥିବା ଯିବ କାଲି କି ସବ। ଦୁନିଆ ଯେମିତି ସେମିତି ଥିବ, ପାଣି ଫୋଟକାଟା ପାଣିରେ ଯିବ, ଛୋଟ ବା ବଡ଼ ଫାଟି ସେ ଯିବ। ଦୁନିଆ ଯେମିତି ସେମିତି ଥିବ, ଆଜି ଅଛି ଧନୀ କାଲି ଗରିବ, ଗରିବଟା କାଲି ଧନୀ ବି ହେବ। ଦୁନିଆ ଯେମିତି ସେମିତି ଥିବ, ଆଜି ରାଜଗାଦି କାଲି ନଥିବ, ନଳ ରାଜା ପରି ଘାସ କାଟିବ। ଦୁନିଆ ଯେମିତି ସେମିତି ଥିବ, ଏବର ତରଙ୍ଗ କେବେ ନଥିବ, ନିମିଷକେ ତାହା ଉଭେଇ ଯିବ। ଦୁନିଆ ଯେମିତି ସେମିତି ଥିବ, ଲହଡ଼ି ମାଡ଼ିବ କୂଳ ଛୁଇଁବ, କୂଳ ଛୁଇଁ ଦେଲେ ଲେଉଟି ଯିବ। ସାଗର ଯେଉଁଠି ସେଇଠି ଥିବ, ସଜ ଫୁଲ ପୁଣି ବାସି ହୋଇବ, ଫୁଲ ଫୁଟିଲେ ତ ମଉଳି ଯିବ। ଦୁନିଆ ଯେମିତି ସେମିତି ଥିବ, ଆଜି ଥିବା ବଳ କାଲି ନଥିବ, ଶରୀରଟା ଦିନେ ଶିଥିଳ ହେବ। ଦୁନିଆ ଯେମିତି ସେମିତି ଥିବ, ଖରା ସାଥେ ଛାଇ ଦୌଡୁଥିବ, ଆଲୁଅ ପରେ ତ ଅନ୍ଧାର ହେବ। ଦୁନିଆ ଯେମିତି ସେମିତି ଥିବ, ଦିନ ସରିଗଲେ ରାତି ଆସିବ, ଆଜି ସୁଖ କାଲି ଆଉ ନଥିବ। ହସ ପଛେ କାନ୍ଦ ଲାଗିତ ଥିବ, ଦୁନିଆ ଯେମିତି ସେମିତି ଥିବ। ଧନୁ ମକର କୁମ୍ଭ ବି ଯିବ, ମିନ ପରେ ପଣା ପାଣି ପିଇବ। ପୁରୁଣା ଗଲେ ତ ନୂଆ ଆସିବ, ପତର ଝଡ଼ିଲେ କଅଁଳୁଥିବ। ଜଣେ ଗଲେ ଆଉ ଜଣେ ଆସିବ, ଦୁନିଆ ଯେମିତି ସେମିତି ଥିବ। ବେଳ ଥାଉ ଥାଉ ଥରେ ଭାବିବ, ଗଲା ସମୟ କି ଆଉ ଫେରିବ। ବସନ୍ତ ସରିଲେ ନିଦାଘ ହେବ, ଋତୁ ପରେ ଋତୁ ଚକା ଗଡ଼ିବ। ଦୁନିଆ ଯେମିତି ସେମିତି ଥିବ, ଆଜି କଥା କାଲି ଆଉ ନଥିବ, କେତେକେ ଆସିବ କେତେକେ ଯିବ। ସବୁ ସ୍ମୃତି ହୋଇ ରହିତ ଯିବ, ଭଲ ମନ୍ଦ ସବୁ କାହାଣୀ ହେବ। ଦୁନିଆ ଯେମିତି ସେମିତି ଥିବ, କଲା କର୍ମ ଯାହା ହଲା ହୋଇବ, ଗଲା ପରେ ଖାତା ଖୋଲା ହୋଇବ। ଯେମିତି ଆସିଛ ସେମିତି ଯିବ, ଯାହା ସଞ୍ଚିଥିବ ଥୋଇକି ଯିବ। ପାପ ପୁଣ୍ୟ ଫଳ ଭୋଗ କରିବ, ଦୁନିଆ ଯେମିତି ସେମିତି ଥିବ। ଦୁନିଆ ଯେମିତି ସେମିତି ଥିବ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ବହୁତ ସୁନ୍ଦର କବିତା। ତେଣୁ କର୍ମ ତ ଖାଲି ସବୁ ଧର୍ମର ସାର କଥା, ସୁକର୍ମ କଲେ ସୁଫଳ ମିଳେ, କୁକର୍ମେ ମିଳେ ବହୁ ବ୍ୟଥା। କର୍ମ ବଳେ ନର ଶୋଭେ ଯଶସ୍କର, ପ୍ରକଶିନ ଗୁଣ ତେଜିଆନ,
कर्मे ही सार्थक मनुष्य जन्म कर्म हुए सत गरियान कर्म बले आजी मरत पाताल हुए एकाकार आउ साकार विज्ञानर बले मानव आजी भी अंतरिक्ष भेदी पाए जयकार कर्म पथे हुओ धावमान कर्तव्य निष्ठारे मन को लगाई रख सुकर्म रे मन कर्म ही जीवन कर्म भगवान कर्म बिना आउ नहीं किछि निंदा प्रशंसा को न धरी मनरे भाव कर्म बिना नाही मुक्ति कर्मणि बाधिकारस्तु मा फलेषु कदाचन सबुले सुकर्म करि चल निश्चित भाव में फल पाइब समस्त मोर पणा संक्रांतिर एवं नववर्षर अभिनंदन सह मु मोर वक्तव्य शेष करुछि धन्यवाद। देव देव महादेव संक्रांति ईश्वर एही संक्रांति अटई सबुठारु सार तपन तापे तापित हुई तो धरा ओडियांक जल छाया एही दिनु परा कि वर्णिबी ओडियाबासींक पर्व कथा पणा पाई ख्यात एही संक्रांति देवता बृंदावती शिरे छाया प्रदान करिण छिद्र जल घड़ी पुणी जल को हरिण टोपा टोपा जल पुणी सर्वदा झरई ता मध्यरे पणा भोग किछि थाए रही छेना नड़िया कदली अदा ओ मरीच गुड़ पुणी बेल आदि पणा अटे ख्यात पणार स्वादरे आम जगन्नाथ बाई पणा खाइबाकू से ब्राह्मण रूपे धाई घरे घरे पशि से तो पणार सेवन करी तुष्ट मने बाहुड़ंती घरे पुण विषुव रेखारे सूर्य गति करंती तो महाविषुव संक्रांति नामे परिचित घरे घरे एही पणा हुई निश्चिंत ओडियांक पणा बोली जगते विख्यात मास आरंभ बैशाख संक्रांति टिमेश ओडिया पंजिका चाले एहा विशेषत्व जलदान महापुण्य शास्त्र कही थाई पणा पानी पी सर्वे सुस्थ रुह भाई। जय जगन्नाथ समस्त जय जगन्नाथ। मु नुआ कर जोड़ी होते प्रणति भौणी सहित मोर व्हाट्सएप रे बहुत दिन चिन्हा जना प्रत्येक दिन पाख गुड मॉर्निंग गुड नाइट पठाए से बहुत दिन आगु मत समीक्षा करने प्रत्येक दिन समीक्षा करने कवितार मत कही किंतु मु मोर देह असुस्थ माने मोर हार्ट ऑपरेशन होती 3 नंबर्स ब्लॉकेज 10 लगी 3टी तेणु मु कविता खाली लिखुची पढ़ापी टे गाइबापी मोर टे डॉक्टर तो रेस्ट्रिक्शन अच्छी सत तापर मत टे खराब लगुच माने देह टे वीक अच्छी तथापि साहित्यर निशा सतेबा मत टाणी आणे ग्रुप मान पढ़ापी कविता आज प्रमोद भाई अच्छा सहित मोर जनाशुना अच्छी तथापि साहित्य एमती गोटे जिन समस्त साहित्य चिन्हा ना आपे आपे चिन्हा जना हो कविता मध्यम कहीं ना कविता दिए समस्त को चिन्हबार वार्ता आज मोर स्वरचित कविता जय जगन्नाथ स्वामी मोर देह सुस्थ हेतु हे तो लय ताल किसी असुविधा हो पाए से आपण विशाल हृदय टिके क्षमा प्रार्थना मो क्षुद्र हृदय कहूँ तेणु आप निश्चय क्षमा देवे बोली मुझे आशा पोषण कर आरंभ करुच्ची मोर कविता मु प्रमोद भाई को पचारे मु भक्त को हिसाब से परिचित तेणु मुझे सब प्राय जगन्नाथंकर माँ मानकर देवी मानकर मु भजन लेखे आज से प्रकार एक भजन जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ स्वामी जगतर नाथ अनाथर नाथ कृपा सिंधु दीन बंधु भक्त वत्सल भक्त प्राणनाथ भक्त पाई भाव सिंधु भक्त पाई भाव सिंधु भाव प्रीति दियो बढ़ाई हाथ बढ़ाई तुम हाथ
জয় জগন্নাথ স্বামী জয় জগন্নাথ স্বামী ତୁମେ ପ୍ରଣବ ଓଙ୍କାର ତୁମେ ପୁଣ୍ୟ ବ୍ରହ୍ମ ଅନାଦି ଅନନ୍ତ ତୁମେ ସତ୍ୟ ସନାତନ ଚିରନ୍ତନ ଶାଶ୍ୱତ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ତୁମରି ଦୟାରେ ପ୍ରଭୁ ତୁମରି ଦୟାରେ ପ୍ରଭୁ ରହିଛନ୍ତି ସୁଖରେ ତୁମରି ଭକତ ରହିଛନ୍ତି ସୁଖରେ ତୁମରି ଭକତ ଭାବମୟ ପ୍ରେମମୟ ଭକ୍ତ ପ୍ରିୟ ଦିନ ବନ୍ଧୁ ଦଇତାରି ପରମ ଈଶ୍ୱର ପ୍ରଭୁ ମଙ୍ଗଳମୟ ଠାକୁର ଦୁଃଖହାରି ତୁମକୁ ଭରସା କରି ତୁମକୁ ଭରସା କରି ଜୀବନ କାଟୁଛି ତୁମ ପ୍ରିୟ ଭକତ ତୁମ ପ୍ରିୟ ଭକତ ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ଜଗତର ନାଥ ଅନାଥର ନାଥ ଦୟାମୟ କ୍ଷମାମୟ ରୂପ ରୂପ ଆକାର ଅଣାକାର ଠାକୁର ପରମ ସିଦ୍ଧ ତୁମ ଗାରିମାର ନାହିଁ ପଟାନ୍ତର କଳା କଳେ ବର ଆହେ କଳା କଳା କଳେ ବର ଆହେ କଳାରେ କଳାରେ ସତରେ ତୁମେ ବର୍ଣ୍ଣିତ ସତରେ ତୁମେ ବର୍ଣ୍ଣିତ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଅଧା ଗଢା ଦାରୁ ଦିଅ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରଧୀଶ୍ୱର ପୁରୁଷୋତ୍ତମ ଦୁନିଆକୁ ପାଳୁଅଛ ଦୁନିଆକୁ ପାଳୁଅଛ ତୁମେ ବଡ଼ ଠାକୁର ହୋଇ କଳା ରାଜନ ତୁମ ସରି କିଏ ହେବ ତୁମ ସରି କିଏ ହେବ କୁହ ଜଗନ୍ନାଥ କୁହ ହେ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ତୁମେ ସର୍ବଶକ୍ତିମାନ ଗଦା ପଦ୍ମ ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଧରି ଅଛ ବିପଦ ବିପଦେ ଆପଦେ ତୁମେ ଭକତକୁ ସହାୟତା ଦେଉଅଛ ତୁମେ ଅକ୍ଷୟ ଅଚ୍ୟୁତ ତୁମେ ଅକ୍ଷୟ ଅଚ୍ୟୁତ ତୁମକୁ ମୋର ପ୍ରଭୁ କୋଟି ପ୍ରଣିପାତ ତୁମକୁ ମୋର ପ୍ରଭୁ କୋଟି ପ୍ରଣିପାତ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜଗତର ନାଥ ଅନାଥର ନାଥ କୃପା ସିନ୍ଧୁ ଦୀନ ବନ୍ଧୁ ଭକ୍ତ ବତ୍ସଳ ଭକତ ପ୍ରାଣନାଥ ଭକ୍ତ ପାଇଁ ଭାବ ସିନ୍ଧୁ ଭକ୍ତ ପାଇଁ ଭାବ ସିନ୍ଧୁ ଭାବ ପ୍ରୀତି ଦିଅ ବଢ଼ାଇ ତୁମ ହାତ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ଅନନ୍ତ କୋଟି ପ୍ରଣାମ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋ ପ୍ରଣାମ ଧନ୍ୟବାଦ ପ୍ରଣାମ ଯେତେବେଳେ ସବୁ ମଣିଷ ଚାହାନ୍ତି ଗାଁରୁ ସହରକୁ ଯିବା ପାଇଁ ସେ ସହରୀ ମଣିଷଟି କେମିତି ଖୋଜୁଛି ଯେ ତାର ଗାଁକୁ ଖୋଜୁଛି ଗାଁ ଖୋଜୁଛି ତା ମଣିଷକୁ ସହରରେ ଯିଏ ରହିଛି ଏବଂ ସହରୀ ମଣିଷଟି ବି ସେ ତାର ଗାଁକୁ ଖୋଜୁଛି ଉଭୟଙ୍କୁ ଆଜି ଖୋଜୁଛନ୍ତି ତାକୁ ନେଇ ମୋର କବିତା ଶୀର୍ଷକ ଗାଁ ଓ ଗାଁ ମଣିଷ ମୁଁ ଗାଁରେ ଜନ୍ମି ଗାଁରେ ବଡ଼ ମୁଁ ହେଲି ପରିଚୟ ଦେଲା ଗାଁ ମାଟି ମୋତେ ଗାଁ ମଣିଷଟି ବୋଲି ସମୟ ସୁଅରେ ଭାସି ଭାସି ଆଜି ସହରେ ଠିକଣା ମୋର ତଥାପି ଭୁଲିନି ସ୍ମୃତି ମୋ ଗାଁର ଭୁଲିନି ଗାଁକୁ ମୋର ଜୀବନ ସଞ୍ଜରେ ସ୍ମୃତି ମୋ ମାଟିର ନିଜର କରେ ମାଟିର ସ୍ମୃତିରେ ବିଭୋର ଆଜି ମୁଁ ତାକୁ କି ଭୁଲି ମୁଁ ପାରେ ମୋ ଗାଁ ନଈ
ମୋ ଗାଁ ମାଟି ମୋ ଗାଁ ବର ଗଛ ଡାକରା ଦେଲେଣି ଫେରିଆ ଗାଁକୁ ଡାକରା ଦେଲେଣି ଫେରିଆ ଗାଁକୁ ମନରେ ଭରିତୁ ହସ ମନରେ ଭରିତୁ ହସ ଗାଁ ମାଟି ମୋହ ମୋ ମାଟି ଗାଁ ମାଟି ସ୍ନେହ ଗାଁ ମାଟି ମୋହ ଗାଁ ମାଟି ସ୍ନେହ ଡାକୁଛି କେଡ଼େ ଆଦରେ ଯେଉଁଠି ଥିଲେ ବି ଗାଁ ମଣିଷ ମୁଁ ଖୋଜେ ଗାଁକୁ ଅନ୍ତରେ ଖୋଜେ ଗାଁକୁ ଅନ୍ତରେ ଗାଁ ମଣିଷ ମୁଁ ଗାଁ ମୋ ନିଜର ସଦା ମୁଁ ମୋ ଗାଁର ଗାଁ ମଣିଷ ମୁଁ ଗାଁ ମୋ ନିଜର ସଦା ମୁଁ ମୋ ଗାଁର ଗାଁ ପାଇଁ ମୁଁ ମୋ ପାଇଁ ଗାଁ ଗାଁ ପାଇଁ ମୁଁ ମୋ ପାଇଁ ଗାଁ ଦୁହେଁ ସଦା ଦୁହିଁଙ୍କର ଦୁହେଁ ସଦା ଦୁହିଁଙ୍କର ଦୁହେଁ ସଦା ଦୁହିଁଙ୍କର। ଧନ୍ୟବାଦ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋ କବିତାଟି ଶୁଣିଥିବାରୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ମୋର କବିତା ଏଇଠି ଶେଷ ହେଲା। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଜୟ ସବି ଚୈତ ପରବ ଆସିଛି ସକାଳ ପାଖରୁ ଶିବ ମନ୍ଦିରରେ ଭକ୍ତଙ୍କର ଭିଡ଼ ଲାଗି ରହିଛି ଆସିଛି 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 ଚୈତ ପରବ ଆସିଛି ବରଷକେ ଥରେ ଚୈତ ମାସରେ ହୁଏ ଚୈତ ପରବ ଭକ୍ତମାନେ କେତେ ମାନସିକ କରି ଡାକନ୍ତି ରକ୍ଷା କର ମହାଦେବ କିଏ ଯିବ ଫଳ କିଏ ରଜନୀ ଫଳ କିଏ ପୁଣି ନିଆଁରେ ଚାଲୁଛି ଆସିଛି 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 ଚୈତ ପରବ ଆସିଛି ଘିଅ ଦୀପ ଧୂପ ଫୁଲ ବେଲପତ୍ର ନଡ଼ିଆ କଦଳୀ କଞ୍ଚା କ୍ଷୀର ଯାହାର ଯେମିତି ପୂଜିବା ଶକତି ପୂଜନ୍ତି ଚରଣେ ଶିବଙ୍କର ଶିବ ମନ୍ଦିରରୁ ଭକ୍ତଙ୍କ ତୁଣ୍ଡରୁ ପଞ୍ଚାକ୍ଷରୀ ମନ୍ତ୍ର ଶୁଭୁଛି ବାବାଙ୍କର ପ୍ରିୟ ଅଟେ ଛଉ ନୃତ୍ୟ କିଏ ପୁଣି ଦଣ୍ଡ ନାଚ କରୁଛି ଅଧିଆ ପଡ଼ିଛେ ବାବାଙ୍କ ପାଖରେ ମନ କଥା ଖୋଲି ଜଣାଉଛି ଆସିଛି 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 ଚୈତ ପରବ ଆସିଛି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ